के, बचा लो मन्ने। तन्ने बचा भी मैं सकूँ हूँ अर मार भी मैं सकूँ हूँ। तू के सोचे थी, मंदिर में तै भाज के नै बच जाएगी? रुपये गिणा रखे हैं तेरे, घणी फड़फड़ाने की जरूरत ना है, नहीं पर काटने आवे हैं। जाण दो मन्ने, बाप का हाथ जोड़ूं। ये तो मेरी अमानत है। बचाओ। तन्ने चाहे मारूं, चाहे कूटूं। और मेरी छोड़, छोड़ मेरे, छोड़। के बात, दम कोनी रह गया तेरे में? जसा, दम ना रह गया तेरे हाथां में? खड़ी होके एक पैग बना के ल्या, दिमाग खराब हो रहा है। ल्याऊं। हाँ तो ल्या, ल्याऊं। तेरी थोड़ी मन्ने डाइट कम करनी पड़ेगी, जब मानेगी तू। एक वा, पता नहीं किस टाइम आओगा। वे बादाम धरे थे, खागी होगी। आगी लाडो, कित गई थी? और तो बस का कोई जा पाया है के, जो तू गई थी? तेरा के काम आड़ै? के काम है? समझा नहीं सकती इसने तू? किस तरियां रह्या करे। एक बार जो चिड़िया मेरे पिंजरे में आ गई ना, वा आड़ै तै कदे उड़ नहीं सकती। पर इसकी इतनी हिम्मत, तन्ने बेरा है, भाजण आळा गेली मैं के करया करूं। पर तू छोड़, तू बाळक है, तन्ने मैं अपणे सांचे में अपणा आप ढाल दूंगी। फड़फड़ावे ना। मन्ने छोड़ दो, जाण दो मन्ने। के बिगाड़ा है मन्ने थारा? जाण दो मन्ने। थन्ने क्यूकर छोड़ दूं? तू तो मेरे सोने के अंडे देण आळी मुर्गी सै। तू मेरे बाप ने जाणती कोना, जान तै मार देगा वो थम सबने। ओ, दूर। तेरा काम आड़ै तक का था, वो खत्म होया। अगर तेरा इनाम, कुत्ते ने हड्डी की जरूरत होया करे, पर वा तन्ने मिल गई। चल। छोड़ मन्ने। अच्छा, फड़फड़ावे भी है। बहुत बढ़िया, फड़फड़ा। मन्ने इसी मुर्गी पसंद है, क्योंकि वा बहुत मोटे रुपये दे के जाया करे। गंगूबाई कह दिया करे मन्ने। अर गंगूबाई ने सिर्फ इन ते प्यार है। हाय गंगूबाई। सुणै सै के? सुणै है? घोड़े बेच के सोण लाग रहा। खड़ा हो सड़ दे ही। खड़ा हो। सोई ना सकतो इब तक। सो ही घेर में जा रही थी, डांगर खुट्टा पड़ा रही थी। परे नै हो ले, मन्ने तो बैठण दे। घेर में उठानी। डांगर खुल रहा था, खुट्टा पड़ा रहा था, उन्हें बांध का आई सूं। बड़ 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 नू आवाज आण लाग रही थी मन्ने। अरे एक बात सुन ले तू, तू तो एक घोड़े बेच के सो जा है, तन्ने बेरा है घर में के चाल रहा सै? अरे फिर के चाल रहा सै? ना, सबके मैं लुट पिट जा, सबके मैं लुट पिट जा, जब बेरा लागेगा तन्ने। तो किमे बताओगी, जिबे बेरा लागेगा भाई, के लूटे सै, के पीटे सै। या सुमन, मेरी जिठानी, बेरा होगा तन्ने बेरा, ईब रात ने कोडाणा हो रहा है, 10 बज रहे सै। नू करकन आई सै, नू करकन है। खा लिया खोपरा उसने। अच्छा। तू देख, और इज्जत का बट्टे लाण लाग रही सै, इज्जत का बट्टे। के अरे तू बता, हैं? सुहाग भाग सै नी उसके। अर फिर वो हाथा में तो मेहंदी ला लेगी, अर के बेरा कित कित जा सै। भाई, के गया इस दुनिया में तो छानी। इस लुगाई तो नकेल घाल दी मेरे। लोग के कहेंगे? नू कह देंगे भाई, करड़े काम हो रहे सै। इब रात ने 10-10 बजे आणा अच्छी बात सै के? हैं? जिसे माँ काम करेगी ना, उसी औलाद करया करे। स्याणी छोरी हो रही सै, तड़के के असर पड़ेगा उस पे? डर तो मने इस बात का सै कि जिसी माँ सै उसी छोरी ना हो जा, पर छोरी ने मैं इसी होण कोन्या दूं। और वो कहा करे ना, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, कदे उसी ना हो जा। पर जब ती मैं जीऊँ ना, मैं छोरी ने उसी होण कोन्या दूं। वा तो हाथा तले कड़ रही है। पर डर तो इस बात का सै, जिस दिन छोरी ने बेरा लग गया ना, उस दिन के होगा? होना तो के था, एक ने मरी पांडा छुटाएगा और एक एक कोन्या गेली हमने मरना पड़ेगा। हम इसे क्यों करा, हैं? नू देख, इब वा किस पैड़े चल, हम भी ना रहते, हम भी ना हार श्रृंगार करते इतना, जितना वा विधवा रांड वा करण लाग रही सै। देख ले तू, इब धरती पे कोना रह रही वा, वा तो अंबर छूण हो रही सै। अर वो कहा करे ना, आसमान में थुक्या तो नीचे पड़ेगा, उसने नू बेरा कोना इब्बे। अरे सुना तो आऊंगा, फिर वा मेरी दाब कोन मानदी। वा तो नू कह सै, थाम तो मेरे गेल पड़ रहे सो, मने जीण दोगे, कोन जीण दोगे? एक तो मने कही थी, भाभी, अपन ढंग तै रहा कर, म्हारी भी इज्जत सै गाम में। राह जा कर, राह आ कर, मत ना उल्टे काम करे। फिर भी समझाए कोन्या, बोली किसे तो काम तो पड़ेगा तो जाना ही पड़ेगा किसे का। अरे काम छोटा मोटा है, बाहर भीतर हमने बताया। अरे ऐसा काम के हो गया? रात ना लिकड़े। बता। हैं? इतना बताई कोडाणा तो जा है, और कोडाणा वा घर ना आवे सै। मने तो इब देखी सै, और मने कई बार देख ली वा पहला भी, चार पांच एक तो हो ली, मने रात ने बड़ती वा, और नू आओगी कति दबके पायां नू। कित वा बैग टांग के जा है, कित वा बण ठण के जा है, के कितने यार बना रही, मने तो नू नहीं बेरा उसका। भाई के मरया सै, मर तो मैं गया, ना तो गाम में रहण जोगा, ना किसी से बात करण जोगा। स्याणी, मैं नरसिंह धोरै जाऊंगा, उसने कहूंगा, उसकी थोड़ी घणी दाब मानना दिखा। और के करूं तो, ये मैं चला गया ना, कहण खातर नू कह देंगे रांड लुगाई के लिए घोड़ा सै, और तो किमी काम सै कोन्या। चार लोग सै ना, आज का टाइम पर मन्ने कहेंगे, उसने नहीं कहेंगे, मन्ने बेरा सै। या बात तो ठीक कह सै, इस कुणबे में जितनी दाब उसकी सै ना, किसे की कोन्या, ना तेरी ना मेरी। नरसिंह ते बात कर ले, यो ही बढ़िया रहेगा। अर तू न्यू कर, ईब तो जाके करेगा के, आधी रात ने क्यों उठावे किसे ने, या तो म्हारी रात काली होनी थी होगी। ईब सो जा अर तड़के जाएगी। या बात ही तू ठीक कह सै, ईब जाऊंगा तो नू कह देंगे गली में कड़ा अंडा सै बुड्ढा भी, ना, निचला कोनी पड़ता। अच्छी बात ना है, तू सो जा अर मैं भी सोऊं सूं, ठीक सै? नींद के आवे सै स्याणी, इसी बात सुणा पाछे। नींद तो हराम कर दी सै लुगाई ने। जा निराश हो गया भाई। क्यों आज? के आज है यार? के बात है? समस्या हो रही सब गांव में, बसण जोगी कोनी रहा जाऊं तो। के हो गया भाई सा, जो आपां गांव में नहीं रह सकते? नरसिंह, पगड़ी का दाग लग गया बस, गांव में के रवांगे रे? के जीणा सै? गाम थूकेगा अपणा पर। पगड़ी का दाग लागेगा, गाम में ना रहण जोगे, किमे बताओगा, जिद्दे तो बेरा पाटेगा। अरे तेरी बोड़िया सै ना, काल आड़ै खड़ी थी भाई घेर में। हाँ। भैंस भूंसा ने पाणी पियाया होगा। अच्छा। और 8 बज रहे थे। हाँ। और वो भाई वाली छोरी कोनी श्यालू। हाँ। वो तो भगवान ने प्यारा हो गया। हाँ। ये जिम्मेदारी तो अपनी ही है। तो भाई अपनी जिम्मेवारी है वा, और कौन संभालेगा? ये बड़े तो आपां रह गए घर के, जब वो हा तो आपां ने किमे दिक्कत ही कोन थी। और वो कहा करे भाई, जिस बालक के सिर पे बाप का साया उठ जाए है ना, उसने बहुत मुश्किल हो जाए। यो तो आपां बैठे हाँ, लोगां नू बहस है कि हाँ भाई उसके सिर पे माणस है, सुन्नी कोन्या वा। बात मानूं नरसिंह, सुन्नी तो कोन्या वा, सुन्नी लोग समझण लाग गे। सांझ नै नूंद तै आवै थी, तेली बोड़िया नै देख ली वा मेरली भाभी। अरे नू कर रही रे, देख तेरा के बताऊं, नू कोई देखा नहीं, आच्छे काम सै। अर आधी आधी रात नै घूमणा है, के जीणा है रे फिर म्हारा? अच्छा रे। और? इतनी बात आ ली, काना फूसी तो मैं लोगां की सुणूं था, पहले भी आ ली मेरे कानां में या बात, फिर सुर सुर हो रही थी, कोई कहणिया कोन था। आज तन्नै या बता ए दी, जरूर जा के आऊंगा भाई घर नै, नू तो इज्जत नीलाम हो जाएगी। इब तू नू बता दे भाई, देख संसार में आणा जाणा लोगां लिख रह्या सै, नू कह कितना प्यारा मर ज्या, उससे भी ना सर जाया करे। इब भाई गया, आपे सांझ की मिसां तो, इब सारी ओटी थी, भाई या छोरी सै, हम ब्याह द्यांगे भाई, जो खर्चा पाणी सै वो भी तेरा कराएं थोड़ा घणा, इसी बात ना, तू काम चला ले भाई। और तो इसकी पिलसण मिलण लाग रही उसकी। फिर बता। और फिर क्यां की दिक्कत सै? हम बैठे, अगर किमे दिक्कत सै तो म्हारे तै बता। यो के मतलब सै भाई, बिना बताए? हमनै बेरा ही नहीं, रात नै 9-9, 10-10 बजे तक बाहर नै हांडै सै। कौन सी अच्छी बात सै? अरे यार, ये तो समस्या खास है, जिबे तो रोऊं सूं तेरे आगै, पगड़ी बांधण जोगे कोन रहवां गाम में। ना तू चिंता मन्या करे, नू के आता जाएगी, मैं जाके बात करके आऊंगा। बदे समझा दिए, और फिर तन्नै बेरा सै मैं लड़ूंगा ना, नू कह देगी, सुहाणे कोनी देवर नै। ना तू मन्या बोलिए, मैं जाकर मैं कह दूंगा उससे, समझा दूंगा, ठीक सै? भाई तू उन्नै कह दिए भाई, ठीक सै? हाँ, मैं कह दूंगा उन्नै, समझा दूंगा अच्छी दाऊं। और नू करिए, वा घणी फपावै ना, बेशक नाम ले दिए भाई, कोनी डर लागे। अरे मेरे आगै वा फपावै कोनी, बेरा कोनी तन्नै। हाँ। ठीक सै, आज जाऊंगा मैं उसके धोरै। भाई, 420 घणी बण्या करै, सफाई घणी तारया करै। तारण मैं कोन्या थी और कोई होगी, नू देख लियो क्या अंधेरा में, नाम लगावै सै मेरा। तो भाई तारण कोन दूं ना सफाई, मेरे ऊं ए बाल घाम में धोले ना हो रे, इन आरियां में धोले हो रे सै। जाण उस आदमी की एड्डी देख के बता दियो कितना पाणी में सै। और नरसिंह, मैं तो सांझ नै आऊं था, सांझ नै तेरी बोड़िया नै बात बताई ना, मेरे तो पां तळै धरती लिकड़ गई यार। फिर मैं सोची तो 10 बज रहे थी, नरसिंह धोरै जाणा ठीक कोन सै, फिर बतलाई। ना कोई ना, तन्नै अच्छा करया है, बता दी। मैं रोटी राटी खा कर ही बात करके आऊंगा जाके। ठीक सै भाई, कहिए भाई, ठीक सै। हाँ ना, जरूर कहूंगा। और के यार। ठीक। हाँ, खेत कान्या गया था के? ईब जांगा दिखा। हाँ भाई, संभाल चक्कर है। ईब डांगर लिकड़ के ना, खेती ठीक ठाक खड़ी सै। ना, ईब गाम में फैसले करे, तू भी करे, सामन नहीं बुला ले सै। नू कदे घर का फैसला होंदा कोनी, गाम का फैसला करेंगे, अपनी इज्जत जा है यार। ना चिंता मन्या करे, मैं बैठा हूँ ईब। मैं आधा खून बळ गया यार मेरा, के करूं? हद पाड़ दी भाई इस बहू नै तो, इन्नै नू कोन दिखता। अरे सिर पर तेरे धणी कोन्या, छोरी तेरे ऊं सै, अपणा कुणबे कितनी इज्जत सै गाम में, किमे तो देख ले। फिर वो कह्या करै ना, लुगाई की मत तो गुद्दी पीछे हो सै, अपणे त्रिया चरित्र दिखाए बिना के डटै सै ये। शालू। हाँ माँ। ले बेटा, इस महीने की तनख्वाह, घर खर्च और तेरी फीस भर दिए। माँ, इतने पैसे का मैं क्या करूंगी? अरे, मैं तन्नै कहूँ नहीं थी कि मेरा इंक्रीमेंट आने वाला है, वो इस महीने आ गया। तो तम अपने पास रखो ना माँ, मन्नै जरूरत होगी, मैं मांग लूंगी थारे तै। लाडो, मैं बाहर भीतर रहूँ हूँ, मेरे पाछे तै तन्नै किसी चीज की जरूरत पड़ेगी तो तू के मेरी बाट में बैठी रहूंगी? ले, तू धर ले। माँ, इस उम्र में इतनी मेहनत क्यां तै करया करो तम? इस उम्र में इतनी मेहनत इस मारे करूँ हूँ कि कल नै अगर मेरे कुछ हो जाए तो मेरी लाडो नै मेहनत ना करनी पड़े। किसी बात करे माँ, न्यू क्यां तै बोल्या करे, तेरे क्यों कुछ होगा? और मैं तो तन्नै नाटूं हूँ, बतेरी कमा ली सारी जिंदगी तू, मेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। रहण दो, कोई जरूरत कोना इतना पैसा कमाण के चक्कर में देही तोड़न की। बस बेटी, बस थोड़ा सा टाइम और बच रहा है, उसके बाद में मैं हमेशा तेरे पास रहा करूंगी, कित्ते नहीं जाऊंगी। पक्का? हाँ, पक्का। ठीक सै, इब कंपनी में रिजाइन देने की तैयारी कर लो तम भी। 3 महीना का है मेरा, फिर कोर्स होते ही और मैं भी घरां रहूंगी, तम भी घरां रहोगे। ठीक है लाडो, अगर भगवान ने चाही ने तो के बेरा मैं 3 महीने से पहले ही रिजाइन दे दूं, फिर मैं हमेशा अपनी लाडो धोरै रहूंगी। पक्का ना माँ? हाँ, पक्का। अच्छा, इब न्यू बताओ, नाश्ता पानी किमे करया भी है या न्यूए सवेरे के काम के लाग रहे हो? ना, मैं बस निकलूँ हूँ, मेरी कैब का टाइम हो गया। तू नाश्ता करके टाइम तै कॉलेज चली जाइए, ठीक है? और तेरा टिफिन धर दिया है। हाँ, ठीक है, मत बनाया करो माँ, मैं बाहर ही खा लूंगी। खा लिए ना, बाहर का नहीं खाया करें। ठीक है। डटिए भाई, 1 मिनट, बात करनी थी। यो के चाल रहा है घर में? किमे इज्जत छोड़ोगे कि ना थोड़ी बहुत गाम में? मैं समझी नहीं ताऊ जी, आप कहना क्या चाहो? समझ के कर, रात ने कोन आई हो? वो ऑफिस में थोड़ा ज्यादा काम था तो लेट हो गई थी। ऑफिस के काम तो हम भी जाणां हां, ऑफिस में के चाल रहा, के ना चालता। फिर गाम में इज्जत सै, अपने टाइम सिर आणा चाहिए, टाइम सिर जाणा चाहिए। ताऊ जी, खाली बैठण की तनख्वाह कोई ना दे, जे कोई 2 रुपए तनख्वाह के देगा ना, तो उसका काम भी करना पड़ेगा। मन्ने बेरा काम के रुपये दे हैं, लेकिन मान मर्यादा भी होया करे, किमे टाइम टेबल भी होया करे। यो कोन्या के कदे रात ने 11 बजे आओ और कदे 10 बजे आओ, कदे 9 बजे आओ, कदे 2 बजे आओ सो, यो कौन सी ड्यूटी होगी? मैं जो काम करूं, मन्ने बेरा है कि मेरी के ड्यूटी है। जिस बात का आपने बेरा है नहीं, उस बात के ऊपर बतंगड़ क्यों बनाण लाग रहे हो आप? मन्ने सारा बेरा सै, तन्ने माड़ा न्यू सोचणी चाहिए कि तेरे सिर पर धणी का हाथ कोन्या। गाम में हमने जवाब देणे पड़े, के जवाब द्यां? इसमें जवाब देने की, सवाल करने की कोई बात ही कोनी। सब ने नू बेरा नौकरी करूं। तो नौकरी करे, सबने इस चीज का बेरा है, टाइम होया करे किसे चीज का। नू कोन्या अपनी मनमानी चलाओ, बड्डे सां थारे तै, ऊंच नीच का सारी समझां सां। जिद्दे कहां हां बेटा, किमे बात कोन्या, मान ले म्हारी बात ने। बड्डे हो, इससे मारी कहण लाग रही हूँ। यो बड़प्पन बना रहा है आपकी आंखां में भी और मेरी आंखां में भी। ऊपरा तली मत करवाओ मने, और मने बेरा मैं के करण लाग रही हूँ, के नहीं। हाँ, बस लुगाइयां के मार के डांटर कह दी, हम अपना ठीक करां सां, माणसां में जवाब हमने देणे पड़े सै, थम तो पल्ला मार के लिकड़ जाओ सो। आपने जवाब देना ही क्यों है, जब आपने नू बेरा है कि मैं गलत नहीं हूँ? अगर जे आपने पर शक है तो उसी बता दो। गलत हम तो कोनी बतांदे, लेकिन या बिना हड्ड की जीभ सै, यो गाम राम कहंदे आणी बार कोन लावे। हम तो उसी इज्जत ते डरां सां, हाथ जुड़वा ले, मान जा। इतनी बात आपने मेरे ते सुना दी, आंगली ठाण ते भी सुना दे तो अगले बोले ही कोनी दोबारे। हाँ। साबित तो आपने कर दिया ना कि मेरे सिर पे धणी कोनी, मेरी मेर लेणिया कोई कोनी। ठीक कह है, साबित तो हम करां सां ना, फिर नुए कह दो नी सीधा साधी, अक हमने थारी बात माननी है कोन्या। ताऊ जी, जैसा आपने ठीक लगे ना, आप ऐसा समझ लो। मैं लेट होने लग रही हूँ, मेरी कैब निकल जाएगी। हाँ, लिकड़ेंगी कैब थारी। ठीक सै भाई, ना मानो तो पछताओगे एक दिन आगे। बस समझा लियो, यो अपनापन रह गया। फिर नू कह दे हैं, म्हारी घर के इज्जत ना करें, घर के उड़ाओ सै। अरे लोगां में जवाब देने पड़े सै जी, माणसां में बैठा हां तो किमे ऊंच नीच होगी तो लोगां की चूतियां कान्या देखना पड़े सै। फिर ना, इससे न तो तिरिया चरित्र कह लुगाइयां का, और क्या न कह सै। समझा ल्यो, कर ल्यो, ये अपने हैं। फिर नू कह बड्डे की इज्जत राखां हां। कित तांगा तो उरे करया था, आज कड़े धर गई भाई? ईंट आट भी ना धरी, ऊपर तो ना धर गई है। शालू, हाँ, चाबी टोह है के? चाची राम राम। हाँ, आ गई कॉलेज में तै? हाँ, आ गई। कई देर हो गया आई ने, चाबी ना मिली मन्ने तो। चाबी मिले थी क्यूकर? या री मेरे धोरे। तेरी मम्मी सुबह धर के गई थी मेरे धोरे। अच्छा। हाँ। थारे धोरे थी के चाबी? मैं हूँ परेशान हो रही थी, मैंने सोची मैं आज भूल गई चाबी बतानी मैंने। भूल तै के गई। अच्छा, मैं तेरे तै नू कहूँ थी, इसी कौन सी कंपनी है तेरी मम्मी भाई रात ने दिन में को आण का टाइम ना, को जाण का टाइम ना, कित जाया करे इसी? कंपनी का तो ना बेरा, मैं माँ तै इतनी पूछा ना करूं, बाकी किसी कंपनी में ही काम करे। तू इतनी बड्डी स्याणी हो रही है, तू पूछा कर तेरी मम्मी तै, हैं? वा कित जा है, क्यों, के कर के आवे है? चाची, किसी बात करो, माँ तै ये बात पूछ दी, मैं अच्छी लागूंगी? अर मेरे खातर तो कर रही है, जो भी कर रही है। तेरे खातर तो कर रही है। देख, मेरी बात का बुरा ना मानिए, पर मैं तो नू सोचूं, तेरा पूछना जरूरी सै। क्यों? हक बने है तेरा पूछण का। इब तेरी माँ बाहर जान लाग रही है, कमावे है, काल कुछ हो गया है, रात ना आवे है, के जवाब देओगे? रात ने तो ना आती, दिन में आ ले है, 2-2:30 बजे आ ले है। रात ने ना जाती, ए मन्ने खुद देखी, रात ने 10-11 बज रहे थे, खुट्टा पड़ा रही थी मेरी डांगर। अर बेरा ना कित जा है, कित आवे है, गाम के भी 70 बात बना रहे हैं ना, बेरा हो तो। इसी के बात बनाओ चाची? बात बनावे भी हमारे सुनन में आवे है, तेरे धोरे तो पूछती कोन्या। गाम के बेरा के कहते, अक देख, सिर पर बाप का साया नहीं तेरे, हैं? अर वा बनी ठनी हांडे तेरी माँ, चमकने सूट पहर के जान लाग रही, टिक्के बिंदी लिपस्टिक, कौन सी कंपनी सै वा इसी, जड़े ये माचड़ापन खंडान लाग रही हुई। चाची, इसी बात ना है, वो तो नू है ना, बाहर जाओ तो थोड़ा ढंग का होके जाना पड़े। बाहर जाओ, वा तो मन्ने मान ली, कितना पढ़ रही है इसी, कितने रुपये छापे सै, म्हारे तो समझ में ना आ रही है बात। साफ साफ बताओ ना, बात क्या है? इब भी तेरे तै बताने की कसर रह रही है। तौबा, तौबा, मैं तन्ने नू कहूँ हूँ, आवारा बच्चन के बेरा के के कह है सब, के बेरा कित मुंह काला करके आवे रात ने वा। मैं तो देख तेरे भले की कहूँ हूँ, आच्छी बात ना है। काल नै इन बातां का असर तेरे ऊपर भी पड़ेगा। काल माँ नै जिस नजरां तै देख, छोरी नै देखण लाग, तन्नै देखण लाग गे ते। इसी ना है मेरी माँ। ते मैं तो तन्नै कहूँ हूँ, अर मैं नहीं चाहती कि उसका गलत साया तेरे ऊपर भी पड़े। गांव वाले दो बात तन्नै भी कहें। चाची, तू मेरी माँ के बारे में इसी बात ना कहा कर। मैं के कहूँ हूँ, तन्नै ना दिखता? रोज रोज नए नए लत्ते पहरेगी तेरी माँ भी और तू भी, हैं? कितने, कौन सी कंपनी में इसे रुपये मिल रहे हैं जो रोज रोज के नए नए कपड़े तमने पहरन नै मिल जाए? म्हारे भी बालक सैं, हमने तो इसा काम ना देख्या कित्ते भी, हैं? ना म्हारे बालक नै पहरने इतने लत्ते और थारे रोज रोज बदले जा हैं। सोच ले, लुगाई जब इतना रुपया ले आण लाग जाए ना, तो नू सोच ले, वा कितना ना कितना तो गैर चाल चलन चाल रख्या है उसका, ठीक? अब तू सोच, के करना है, के ना करना है। बाकी तेरी मम्मी तै पूछ लिए, कौन सी कंपनी में जावै है वा, और मन्ने जरूर बताइए, ठीक सै? रोटी खा ली बेटा तूने? ना माँ, ना खाई। रोटी तो खा लेती, इतनी लेट हो रहा है। पहुँच गया। कई देर होगी थी बाट देखते हैं। मैंने तो सोची माँ आऊंगी, इससे पहले आ लोगे तुम। बस आज थोड़ा सा वर्कलोड ज़्यादा था, एक दो एम्प्लॉय छुट्टी पे थे, तो उनका काम मन्ने करना पड़ा। अच्छा, कंपनी में काम घणा था तो आज। एक बात पूछूं माँ, आप कौन सी कंपनी में काम करो? वो डाटा इन्फोसिस कंपनी है बेटी म्हारी, अलग अलग कंपनियां तै डाटा क्लियर करके देवे, तो वो ऐसी कंपनी है। तो कोई नाम होगा, कोई जगह होगी, कित है ऑफिस? ऑफिस तो वो है ना, मेरा भी बहुत बार मन कर, जिस तरह आज 3-4 घंटे हो गए आई ने मन्ने, जब मन्ने एड्रेस बेरा हो तो मैं आपके पास चली जा, अकेली हो जाऊँ ना घर में। कई बार मेरी फ्रेंड भी पूछ ले हैं कि मम्मी कौन सी कंपनी में जॉब करा है, क्या एड्रेस है। बस बता दिए कि डाटा इन्फोसिस कंपनी है, अलग अलग कंपनियां के कॉन्ट्रैक्ट उठावे है, डाटा कलेक्ट करण खातर उठावे है। माँ, आप बात घुमा रहे हो। ना ना, कुछ ना, मैं थक गई। ठीक है, तू भी खाना खा ले, और मेरा आज मन कोनी खाना खाण का। ठीक है? ना मन्ने खाना खाना, मन्ने बात पूछनी है। इसी कौन सी कंपनी है जिसके काम रात ने भी चाले हैं? बता तो दिया, इंटरनेशनल लेवल की कंपनी है, अलग अलग कंपनियां से उनके कोई टाइमिंग ना उसका? बेटी, जब एक बंदा इस तरह छुट्टी कर ले है ना, तो उसका काम दूसरे बंदे ने करना होगा कि म्हारा काम का एक टारगेट होगा कि इतनी फाइल कंप्लीट करनी है। तो छोड़ दो ने, के जरूरी है? मैं ना चाहती अक मेरी माँ रात ने घर तै बाहर जावे और चार लोग चार ढाल की बात बनावे। शालू, पहली बात तो या कि मैं जो काम करूँ हूँ, वो इस देश और समाज खातर बहुत ज़रूरी है। और दूसरी बात या कि जिन चार लोगों की तू बात करे ने, वे तेरे पापा गुजरे बाद में अपनी देख रेख करण कोनी आए, उनने अपना खर्चा कोनी ठाया, उनने एक बाप होने का फर्ज ना निभाया। तो मेरी नज़र में वे चार लोग गली के कुत्ते से ज़्यादा औकात ना रखते। या बात है ना माँ, तू एकदम जमा ठीक कहवे है। बाप मरे पाछे पैसा तो हमने कमाया है, पर वो क्यूकर कमाया है, उसका हिसाब ना है, ना आप उसका हिसाब देना चाहते। लोग किस नजर तै देखे मन्ने, अक मेरी माँ इसे कौन से काले काम करे है, जिसकी अंधाधुंध कमाई आवे है, जिस पर मैं ऐश करूँ हूँ। क्या जवाब दूँ माँ मैं उनने? अरे मेरी माँ ने तो अपनी कंपनी का नाम तक ना बेरा। क्यां तै? के जरूरी है इतना यो पैसा जिसमें इज्जत ना हो? शालू, तू कहना के चाहे है कि मैं कोई गलत काम करके पीसे लेके आऊं? तेरा भीतर किसने भर दिया मेरे खिलाफ? तू तो इसी ना थी। तू भी इसी ना थी माँ। और मैं जो बात कर रही हूँ ना, तन्ने भी बेरा किते न किते तो सच्ची है वा। पर क्यूकर है बस नू ना बेरा मन्ने, पर बड़ा भरोसा था माँ तेरे पे मन्ने। शालू, बात ने समझण की कोशिश कर। के समझूं? अक मेरी माँ रात बाहर जाए, के हर वो चीज जो तेरी नजर में गलत है, वो सच में गलत नहीं है। मेरी तो माँ ही गलत है, कुछ गलत ना है। और मन्ने कोना चाहिए तेरा रुपया, कोना पड़ना मन्ने तेरे कत। बाप की कमाई का मैं इस घर की रोटी भी ना खाऊं। शालू। मेरा बाप रोता होगा आज तन्ने देख के। हमेशा नू सोचा करती, मेरी माँ, मेरा बाप और माँ दोनों की जिम्मेदारी निभा रही है, पर मन्ने थोड़ी बेरा था अक वा तो रुपये के पीछे पागल है। शालू, जिस दिन तन्ने नू बेरा पाटेगा कि मैं के करण लाग रही हूँ, भगवान करे मन्ने ना बेरा पाटे। मन्ने इस बात का डर है, सच्चाई जानण के बाद में तन्ने अपनी बातां पे, हरकतां पे बहुत घणा अफसोस होगा। मन्ने अफसोस होगा माँ? सीरियसली, मन्ने अफसोस होगा? तन्ने ना हो रहा के तेरे कारनामे, तेरी बेटी के स्यामी आए हैं? लोग कह मन्ने ये बात। लोग कहते तो मैं समझ लेती, सुन लेती, वापस जवाब भी दे देती। मेरा अपना खून मेरे कैरेक्टर पे उंगली उठाण लाग रहा है। मैं किसने जाके कहूँ? तो मत कहवे ना, मत जा ना तू बाहर, मत करे ना ये काम। इतना आसान नहीं है शालू, जिस रास्ते में मैं चल रही हूँ वहां से वापस मुड़ने का कोई रास्ता नहीं है। क्यों ना आ सकती? के अपनी बेटी खातर भी मजबूर ना होती के तू? पर तू ना होवे। क्यों? तेरा साज सिंगार बताण लाग रहा है अक मेरे बाप का मरे पाछे भी यो किसके नाम का है। जे तू अपने पायां पे होती ना माँ, तो तेरा यो रूप मन्ने जिंदगी में ना देखना पड़ता। मन्ने फखर होता अपनी माँ पे, चाहे तू 1 रुपया भी ना कमाती, मन्ने भूखी प्यासी राख लेती, पर तू इसी कमाई पे। शालू, तेरी बातां का मेरे धोरै कोई जवाब कोनी। मन्ने लेणा भी कोनी। शायद वक्त धोरै हो। लेकिन एक बात कहूँ बेटी, कई बार आँखां का देखा और कानां का सुणा भी झूठा हो जाएगा। देखे तो ना पाई माँ। किस धर्म संकट में छोड़ के चले गए शालू के पापा। अगर अपना फर्ज निभाऊं तो अपनी औलाद की नजर में गुनहगार होण लाग रही। अपनी औलाद कानी वफादार होने की कोशिश करूं तो मेरे फर्ज के लिए गुनहगार हूं। मेरे कुछ समझ में नहीं आ रहा मैं क्या करूं। नमस्ते जी। नमस्ते। वो मैं आपसे काम के बारे में बात करने आई थी। काम? आड़ै के काम है? मैं कुछ भी काम कर लूंगी, पर मन्ने दो टाइम की रोटी और सिर लकोण नै छत चाहिए। छत चाहिए? तो किसे धर्मशाला में जा नै। तन्ने बेरा सै तू कित खड़ी है? आच्छी ढाल बेरा है मैं कित खड़ी हूँ, पर आप एक बात समझो, मेरे धोरै इस जगह के अलावा और कोई रास्ता भी कोनी। बावली, आड़ै आती आणा छोरियां की रूह तक कांप जावे है, और तू आड़ै रहणा चाहवे है? ना, जा चली जा। एक बात बताऊं हूँ, या गंगू बाई कदे किसे छोरी नै, लुगाई नै नू ना कह्या करै के तू आड़ै तै चली जा। पहली बार तेरी सूरत और सीरत देख कर नै या बात कही है मन्ने। मौका पड़्या है, जा। मैं आपके पैर पड़ूं, उरे रहूंगी तो कम से कम बाकी दुनिया से तो बची रहूंगी। अगर बाहर लिकड़ी तो भेड़िए बैठे हैं जगह जगह, वे मन्ने नोच के खा जाएंगे। बावली, जो भेड़िए बाहर नै नोचै है ना, वे भेड़िए आड़ै भी आवै हैं। सोच, उड़ै तो बच लेगी, और आड़ै? कम से कम उरे जो मन्ने नोचेगा, वो मन्ने जान तै तो नहीं मारेगा ना। तो तू ना मानै। चल। काजल, अरे ओ काजल, जल्दी आ। या आड़ै रहेगी। इसने इसका काम ढंग तै समझा दिए, समझ गई? आप चलो, मैं आऊँ हूँ। सुन, रोटी टाइम पे खा लिए, क्योंकि तेरी जो ये खूबसूरती है ना, मन्ने पसंद आई है, समझ गई? जा। हाँ। बाई जी, आंख्यां देखी माखी क्यों खाण लाग रहे हो? याड़ै छोरी आती आणा भी डरया करै, अर या खुद चाल के आई है। न्यू क्यूकर हो सकै है? इसके पाछे बहुत बड़ा राज हो सकै है। कम तै कम सोच के तो देखो, क्यों बाड़न लाग रहे हो इसने आड़ै? काजल, तन्ने बेरा सै तू किसके सामने खड़ी सै? मेरे फैसले पर सवाल उठाण आले मन्ने पसंद कोन्या। आंगली पकड़ाई सै, पोंचा ना पकड़े। ठीक है, मैं आपने समझाऊं थी, बाकी आपकी मर्जी है। सुणे, कस्टमर आओगा, रेडी हो जा। कोमल, एक बात तो है, तू मतलब बहुत धणी लुगाई सै। अरे ये बेसहारा लुगाई, थन्ने तो साम राखी सै, बिचारियां तै काम दे राख्या सै, अर कमाओ अर खाओ। गंगू बाई कह दिया करै मन्नै। ओहो, महारानी, कित तड़कै जागी आज, हैं? इब धरती पै पां टेक ले, क्यों तन्नै म्हारी इज्जत के झंडे गाड़ राखे हैं, जो कदे पाटण में ना आवै? तेरे कोई दिक्कत सै के मेरे तै? क्यों मन्नै लिकड़ती बड़ती टोकती रह्या करै? तू बळ सिर चालै ना, तो तन्नै कोई ना टोकै, पर तन्नै तो ना ऊद माटी ठा राखी सै। शरमा ले, ये लाली लिपस्टिक ला के ना, ये जींस टॉप पहर के ना तू जा कड़ै सै, कौन सा धंधा खोल रही सै, मन्नै भी बता दे। बता दिया तो कोई फायदा कोनी, तेरे बस का कोनी वो। तू अपने डांगर चरा अर मौज ले। हाँ, ठीक सै? डांगर चरा लूंगी, मेरी तो जिंदगी बढ़िया चाल रही है, पर तू शरमा ले, शर्म कर ले किमे, वा छोरी सवासण हो रही है, हैं? उसने देख ले, हैं? और तू के कर रही है? कौन सी राही पकड़ रही है तू? कितने एक नोट छापण लग रही है, कित तै ल्यावै सै वे? अच्छा, अच्छा, इब मन्नै बेरा पाट्या, या चीज कित तै लाग रही है। तेरा दर्द नू हो रहा है, तू तो हांडै चोती चोती नै और मैं बकसूं बिटोड़े। तन्नै मेरी कमाई तै दिक्कत हो रही है, ठीक है, तन्नै मेरी आजादी तै दिक्कत है। तन्नै तो घूंघट काढ के गज का, कदे बिटोड़ा में जाणा पड़ै, कदे घेर में, कदे घर का करणा पड़ै, अर मैं मौज मारूं, तेरै इस चीज की दिक्कत सै। शर्म सै म्हारै, तेरे की तरह बेशरम कोना हो हांडती, हैं? खसम सै, तेरे सिर पै खसम का हाथ कोना, जब तै तू हांडै है डग डग धक्के खांती। अच्छा, जो तू ये बातचीत करण लाग रही है, जो तू चुगली मारती हांडै है, जो तू सासू सुसरा के किसे किसे के मुंह लागती हांडै है, वा घणी शर्म होवै। मैं अगर अपनी इज्जत का काम करके दो पीसे कमा के अपनी छोरी नै पाल रही हूँ। रुक जा, रुक जा, कौन सी इज्जत है? कौन सी इज्जत कमा रही है? ये पहर के तू कौन सी इज्जत कमा के आवै है? देख हमनै नू बता दे। कपड़्यां तै कदे भी संस्कारां का अंदाजा नहीं लगाणा चाहिए। हो सकै पल्ला करण आली गाल देती हो अर जींस टॉप पहरण आली इज्जत करती हो। आई बात समझ में? तेरी इज्जत का अंदाजा तो मैं बढ़िया तरियां ला सकूं हूँ। यो गाम सै, शहर कोना, अर शहर भी हो ना इज्जतदार लुगाई तो शहर में भी सर पर पल्ला करके चालै है। अर तेरी तो, तन्नै तो बेच खाई बेशरम, शर्म कर ले किमे, शर्म कर ले, रांड लुगाई सै तू, हैं? अर तन्नै शर्म नहीं आंती, सर पर तेरै पल्ला नहीं। अर गाम सै ना, वो हमनै कह सै, तन्नै ना कहता, तू तो हो रही है बेशरम, तू तो इस तै सुणै सै, इस तै काढ दे सै, हमनै तो भीतर में बिठाणी पड़ै सै वे। जितनी पटर पटर तू मेरे आगै कर रही ना, उस तै आधी भी जब गांव वाले मेरे बारे में कहवैं, तू बोल जा तो कोई सांस भी ना पड़ै। उरै नू बेरा पाट्या करै, कौन किसका है अर कौन किसका नहीं। गांव वाले की सुण के तू मन्नै बड़ी कहण आगी। अगर तन्नै इतनी चिंता थी मेरी, अक देवर कोन्या देराणी का के करूं, तो तन्नै उससे कहनी चाहिए थी, ना कि मेरे गेल लड़ना चाहिए था। और कोई भी कपड़ा इंसान अपने काम के हिसाब से पहरा करे। तू रहण दे, तेरे उस काम का ए ना बेरा लाग लिया आज ताईं, तेरा रात का बेरा, तेरा दिन का बेरा, तू कड़ै जा है, के खसम कर रही है तू, हैं? शरमा ले किमे शरमा ले। मेरा देवर जीवै था, जब तो तू कदे जींस टॉपां में ना हांडी, उसके मरे पाछै तेरे छेछर पूरे ना होते। छोरी सै, सवासण हो रही है, गेड़्यां में देणी सै, कौन ब्याह करेगा उस तै? बेशरम रांड लुगाई, तू शरमा ले किमे। इतनी बार होगी तन्नै मेरे तै रांड लुगाई, रांड लुगाई कहते, तन्नै खुद शर्म कोनी आई? मन्नै बेरा है कि मेरे सिर पर पति का साया कोनी। जब बात है, या बात चिल्ला चिल्ला के हाँ, छोड़े। और ये समझ में? चिल्ला चिल्ला के कहूंगी, घर परिवार इज्जत म्हारे भी सै, म्हारे परिवार का किमे ना किमे हिस्सा सै तू। जा म्हारे कहूँ हूँ मैं। तेरा खसम उम्र पे टाले हो कोनी, तू अपनी सोच, काल नै तेरे में मेरे बरगी बणगी नै। अपनी सोचूं हूँ, अपनी। तेरे बणगी नै, हाँ, तू चाहवै ना, तू चाहवै है अक तेरे कैसी मैं भी हो जाऊं, पर मैं हूँ कोना। जब मेरा खसम का हाथ मेरे सिर पर ना, तेरे कैसी निकम्मी तो मैं फिर भी ना बणूं। बेशरम, तू देख, तू देख, छोरी नै देख ले, मैंने को म्हारी इज्जत नै देख ले। तू क्यां नै देखती, परस नै कांख में टांग के ना लिकड़ ले, लाली लिपस्टिक ला के ना तू। इतनी एनर्जी कित तै लेके आवै तू? एनर्जी तो मेरी पैदाइशी सै। तू शर्म कर ले, तेरी क्यों ना बणती? मेरी छोरी गेल जो भी करणा है या जित भी ब्याहणी है, उसकी टेंशन मन्नै है, तन्नै कोनी। जेठ से बेटी कोन्या जाम राखी। हाँ। आगी समझ में? तन्नै टेंशन होवै है ना, उन्नै छोड़ के ना तू तड़कै लिकड़ ले, हैं, नाऊ का बेरा, तो कोडाणा, कोडाणा, कोई आण बैठ के ना उस धोरै टाइम देवै सै। उलाहणे देण का कौन है ना? बस उलाहणे देण का कौन ना? तू जाओ, पाछै कौन संभालै? हम संभालां, हमनै परिवार दिखै है, तू तो लिकड़ ले है। मन्नै कोनी लिकड़ना पड़ै, आगी समझ में? अच्छा, ना लिकड़ना। या तो बात, कड़ै लिकड़ै तू, हैं? के, कौन से दो नंबर का काम कर रही है तू? तेरे ते के मतलब? इतना के मतलब, मेरी चौखट बिच के होंदा हो? ए, परिवार सै, मतलब सुसरा याड़े पड़ा सै, मतलब याड़े आ रहा है। काल का मरता आज मर जाओ। मन्ने कोई टेंशन कोनी। हाँ, तू क्या ना टेंशन, तू तो रानी छुट रही सै, तन्ने क्यां दी टेंशन? तू तो गांव में धक्के खाती हांडै, के जा तू। तेरे गले में कौन सी बेल घाल राखी? तू हांड ले, दम होणा चाहिए, लिखाई पढ़ाई आनी चाहिए, काम करना चाहिए। शर्म में इज्जत मार रही सै हमने, और कुछ ना सै। इस शर्म ने ना अपनी गठड़ी बांध के सिर पर ठा कर। अपनी तो धर रही हूँ, तू भी धर ले, तू भी धर ले, तेरे जेठ ने क्या मैं कहा है? अगर मेरे बेशरम होण तै मेरा घर चालै तो मैं बेशरम ही ठीक हूँ। बस, याए तो तेरी इसी तिसी करा रही है, म्हारी भी इसी तिसी करा रही है। तू जा, जा, कड़ै जाऊं, कड़ै जाऊं? किस किस ना रहूं, किसकी जबान चुप करूं? तू बे आ। अरे तू खुद चुप हो जा, वा बड़ी बात है। डट जा तू, सतखसमी, तन्ने तो नाश करके धर दिया म्हारे कुणबे का। आप बात समझण की कोशिश करो, अगर मैं इस रास्ते पे और आगे बढ़ी ना, तो मैं अपनी बेटी ने हमेशा हमेशा खातर खो दूंगी। ये परिवार के झमेले, ठीक, ये समाज तो आपने पहले देखना चाहिए था। ठीक, जिब मन्ने न्यू कही ना कि मैं मिशन शुरू करूँ हूँ, तो आपने आगे हाथ बढ़ाया था, मैं तैयार हूँ। आपने जिब ना सोची, अक आप तै आपकी बेटी के कहेगी, ठीक है, आपके अड़ोसी पड़ोसी आप तै के सवाल जवाब करेंगे, अर आज तन्ने रोना धोना शुरू कर दिया। देखो, जो काम पकड़्या है ना, उसने पूरा करके छोड़ो तो सही है। और न्यू बताओ, के बताओगे आपकी बेटी ने? उसकी जिंदगी खराब हो जाएगी। और जिंदगी खराब के, वा तो अपनी जान भी दे सके है। आप मेरी मजबूरी समझने की कोशिश करो, आप मेरा थोड़ा सा साथ दे दो, मैं अपनी बेटी ने लेकर हमेशा हमेशा खातर इस जगह से दूर चली जाऊंगी, कदे भी किसी ने नजर नहीं आऊंगी। कहना आसान है, करना बहुत मुश्किल हो है। चाहे आपने अपनी बेटी ने पाताल में लेके चल जियो, तो भी टोह लेंगे। बहुत खतरनाक लोग सैं वे। तो मैं इब के करूं? अब धोरै और कोई ऑप्शन है ही कोनी। जो चाले है ना, उसने चालण दो। इसमें है ना आपकी और आपकी बेटी की भलाई है। ना तो बेरा कोनी आप कितना के खो दोगे। समझो हो, मैं सुथरी ढाल बताण लग रहा हूँ। ये खुफिया काम ना, खुफिया काम सोच समझ के करया करें। मन्ने न्यू ना बेरा था, अधम बीच में आप न्यू छोड़ दोगे, लेकिन छोड़्या भी ना जाया करे है। के जवाब दोगे आप? अक मैं उस काम पे ओड़े जाऊँ हूँ। एक बार फिर सोचो, दिमाग पे काम। कितने दिन और छच्छर खिंडावेगी? बतेरी देर हो ली। खड़ी हो, गिनती के 2 घंटे हैं। दिखे है यो सूट, पहर के ना और तैयार हो जाइए। तुम जो काम करवाना चाहो ना मेरे पे, कदे भी कोनी करूँ मैं। तू इसी इसी बहुत छोरी आई जो न्यूए कहा करती, अक यो काम कोनी करूँ मैं, और आखिर में अरे मर के गई है। तू तो किस खेत की मूली है। तुम गलत करण लाग रहे हो। जब मेरे घर क्यां ने बेरा पाट गया ना, तो जान तै मार देंगे। तुम मन्ने जाण दो, जाण दो। कौन से घर तै है तू इसी? तन्ने न्यू बेरा है? आज जो तेरी बोली ला के गया है ना, वो भी एक बहुत बड़ा आदमी है, इस प्रशासन तै है। बीबी, मैं तेरे पाँव पड़ूं, मन्ने जाण दे। चल, इसने तैयार कर ल्याइए, दोबारा ना कहना पड़े। ना एक टेसवे है ना, बवा तो मैं दूंगी। ना, मैं छोड़। ना, मैं जानू ना। डर मत, मैं इनमें तो जरूर हूँ, लेकिन इन जिसी कोनी। कित की है लाडो तू? मैं कोनी पहरूंगी। देख, मेरी बात सुन, तन्ने तेरे घर का फोन नंबर याद है? ठीक है, थोड़ी देर बाद तू मन्ने बताइए, मैं तेरी बात करवाऊंगी। लेकिन इब डरण की कोई बात कोनी, मैं तन्ने इस नरक से बाहर निकालण आई हूँ। बस तू मेरा थोड़ा सा साथ दे दे। इब जब तक ये जो कहण लाग रहे हैं ना, वो कर। सही टाइम आने पे मैं तन्ने उरे तै बाहर निकाल दूंगी। आप झूठ तो ना बोल रहे ना? मेरे पे भरोसा रख, मैं तेरे लिए कुछ भी गलत ना होने दूँ। ले, तैयार हो जा। भाई जी, मैं आपने कह्या करती ना, उस औरत ने अपने घर में मत बाड़े। मन्ने पक्का सबूत मिल्या है, वा जासूस है। जासूस? हाँ, वा पुलिस की जासूस है। के मतलब? मतलब, वा आड़े की सारी खबर किसे धोरे पहुंचाण लाग रही है। है कित वा? लेके आ उसने। सुबेरे तै ना देखी मन्ने वा कित है, कित ना है। मन्ने तो इसा लाग रहा है, अपना घर तो उजड़ लिया, जितनी कोठे में राख राखी है ना, सब की गेला ताले में फिट होवांगे। चुप हो जा, ना या ने तेरे भीतरले में तार दूंगी, देख ले। जा इब। कोई बात ना, क्यों घबराना लाग रही है? आ जाण दे, के कर लेगी? मजा जब ही आया करे जब दुश्मन कती टक्कर का हो। और वैसे भी इसकी प्यास बुझे भी घणे दिन हो गए। साची बता दे, के चक्कर है तेरा? इब तन्ने सारी बातां का बेरा पाट गया, तो सच्ची सच्ची सुन ले। मैं एक रॉ एजेंट हूँ, उरे तेरी और तेरी पूरी गैंग का सफाया करण आई हूँ। और बढ़िया तो न्यू ए रहोगा कि तू अपने आप ने कानून के हवाले कर दे, शायद कानून कुछ रियायत कर दे। तेरा जो कानून है ना, तेरा जो प्रशासन है, वो मेरे नीचे काम करे से। मुंह पर रुपये मारूं हूं देख ने, समझ गई? अपने इन खिलौना ने मेरे तो दूर रख कंगूबाई। इसे इसे खिलौने मैंने बहुत देखे अपनी ड्यूटी में। अच्छा? थोड़ी देर में पुलिस उरे आती होगी, उसके बाद तू और तेरा कोठा जेल में पां पीटोगे। तन्ने डर ना लगता? जिस दिन मैंने कसम खाई थी कि अपने देश की सेवा करूंगी, तेरे जैसे घटिया आदमियां तै देश ने बचाऊंगी, उस दिन डर मैंने अपने सीने तै काढ़ के बाहर फेंक दिया था। तन्ने जो धंधा खोल रखा है ना गंगूबाई, गरीब, बेसहारा, मजबूर छोरियां की जिंदगी बर्बाद करण का, यो तन्ने एक दिन पाताल की गर्त में लेके जाओगा। तन्ने क्या सोचा था, तू दो चार पुलिस आलां धोरे या पॉलिटिशियन धोरे पीसे भेज देगी तो कानून तन्ने माफ कर देगा? इतना सस्ता नहीं है भारत देश का कानून। और अपनी इसने अपने धोरे धर ले। तेरी फिर भी दो नंबरी है, पुरानी है, मेरी फिर भी ब्रांड न्यू है और सरकारी है, विद लाइसेंस। देखण के लाग रही है बाई जी, मार दे गोली। बाहर फिकवा इसने, देखे के है। बस बेटा, संभाल अपना आप ने। क्यों रोण लाग रही है? रोणा तो आंदा है कोना ताऊ, के संभालूं अपना आप ने? इनके लिए जो होया है ना, सही होया है। इनके कर्मां की सजा दी है भगवान ने। इनने कदे ना सोची, अक जो कर्म ये करण लाग रही, इनकी बेटी पे के बीतेगी, के यो गाम कहेगा, के यो समाज कहेगा। सही हो गया, मरगी। के कहण लाग रहे हो जी आप यो? आपने बेरा है कौन है? कौन है? जाणां हां मैं अच्छी ढाल। या वा औरत सै जिसने ना अपनी बेटी की परवाह, ना अपने परिवार की परवाह, ना अपने कुटुंब कबीले की परवाह। उनकी इज्जत अपनी जूतियां में रोल के जाया करती है। और थम न्यू कहो बेरा है कौन औरत सै? या वा बदनसीब नहीं, या वा कलंकित औरत सै जो एक परिवार पे बदनुमा धब्बा सै। मुंह संभाल के बोलो जी, आप एक ऑफिसर के बारे में बोलने लाग रहे हो। क्यां की ऑफिसर जी, हमने घर तै लिकड़ना मुश्किल हो रहा था, इतनी गाम में बदनामी करवाई सै, बस पूछो ए ना जी। कौन सी बदनामी? खुफिया ऑफिसर थी ये। अर जिस काम के बारे में बात करो, थमने बेरा वो काम के था? जिन कोठ्यां पे छोरियां की बोली लागे, उठे तै छोरियां ने बचा के ल्याया करती है। और आज उसे मिशन के दौरान इनकी डेथ हुई है। थामने तो पूरा गांव ने गर्व होना चाहिए। माँ, के कहण लाग रहे ये सब? तू मन्ने तो बता देती, अपनी बेटी पे भी भरोसा ना था के तन्ने? तेरे सिवा कौन था मेरा? मन्ने क्यों छोड़ के चली गई माँ तू? अरे दुनिया की बेटियां ने बचाती बचाती अपनी ने क्यों अनाथ कर गई? सारी गलती मेरी है, सारी। बस बेटा, चुप हो जा। बस बेटा, मत रोवे। यो तेरे तेरे कोन्या, सारे परिवार के भूल का थप्पड़ लाग रह्या था। आजकल जमाने ने देखते हुए सारे कुणबा नू सोचा करता कि बिरहन के काम करे, बल्कि उस सोच की बजाय आज इस कुणबे ने इस औरत पर गर्व है अक अपना बलिदान एक कन्या खातर, किसी की बेटी खातर, के बेरा कितनी नादान बच्ची इन दरिंद्या की भेंट चढ़े थी। आज उन्हें बचांदे बचांदे इसने अपना बलिदान दे दिया। और बेटा, तन्ने तो गर्व होना चाहिए, तेरी माँ ने छोरियां खातर यो कदम उठाया, अपनी जान की परवाह ना करते हुए। के बेरा कितनी छोरियां की जिंदगी बचाई है इसने। भाई, दाह संस्कार तो करना पड़ेगा। भाई, मैं तैयारी करवा। करवा तैयारी, बुला।